जैसे ही जाड़ा के मौसम आवेला हमनी के अपना शरीर के मजबूत अवुरी स्वस्थ राखे पर ध्यान देवे के चाहिए। एह में गिलोय हमनी के मदद कर सकेले। ई एक शक्तिशाली आयुर्वेदिक जड़ी बूटी है। गिलोय के कुछ फायदा। एक, गिलोय के प्रतिरक्षा बढ़ावे वाला गुण खातिर जानल जाला। जाड़ा में हमनी के शरीर सर्दी अवुरी फ्लू जैसन संक्रमण से आसानी से प्रभावित हो सकता। गिलोय आपके शरीर के इस संक्रमण से लड़े में मदद करेला, काहे कि एकरा में एंटीऑक्सीडेंट के मात्रा ज्यादा होखेला। 2, गिलोय वजन घटावे में भी मदद कर सकता। एकरा में दुगो यौगिक एडेनोपेक्टिन अवुरी लेक्टिन होखेला, जवन की मिल के वजन के नियंत्रित करेला। यौगिक शरीर से फालतू पानी के हटावे में मदद करेला अवुरी पेट फूले के कम करेला, खास तौर पर जाड़ा के मौसम में जब पानी के जमाव आम बात होखेला। 3, यदि आपके डायबिटीज बा चाहे आपके ब्लड शुगर के स्तर के चिंता बा त गिलोय के इस्तेमाल करी। इंसुलिन के संवेदनशीलता बढ़ा के ब्लड शुगर के स्तर के सही करेला। रोज गिलोय के इस्तेमाल से आपके ब्लड शुगर स्थिर रही। अवुरी जाड़ा के महीना में ब्लड शुगर के स्पाइक अवुरी गिरावट से बचाव हुई। 4, गिलोय के एगो अवुरी फायदा इबा की ई पाचन में सुधार करे में मदद करेला। ई मल त्याग के नियंत्रित करेला अवुरी कब्ज के कम करेला, जवन की जाड़ा में ज्यादा खाए के चलते आम समस्या होखेला। एकरा अलावे ई लिवर के कामकाज में सुधार करेला, जवना से आपके पाचन तंत्र स्वस्थ रहेला। 5, जाड़ा के दिन में कबोकबो तनाव अवुरी चिंता हो सकता, चाहे वो ठंडा मौसम के चलते होखे चाहे छुट्टी के दबाव के चलते। गिलोय तनाव कम करेला अवुरी मानसिक स्पष्टता में भी सुधार करेला। ये आपके याददाश्त अवुरी एकाग्रता में सुधार करेला, जवना से आपके ध्यान केंद्रित अवुरी सतर्क रहे में मदद मिलेला। गिलोय के इस्तेमाल कैसे कईल जाला। गिलोय के अधिकतम फायदा पावे खातिर सबसे बढ़िया बाकी एकरा के सबेरे खाली पेट में लेवे के चाहिए। 1 गिलास गुनगुना पानी में 2 से 4 चम्मच गिलोय के रस मिला के पी सकेनी। अगर आप वजन कम करे के चाहतानी त एलोवेरा के रस भी डाल सकतानी। जाड़ा के मौसम में गिलोय के अपना आहार में शामिल करके आप अपना स्वास्थ्य में सुधार कर सकतानी। गिलोय ट्राई करी, अपना शरीर में अंतर महसूस करी।